लसो फ्‍याफुल्‍ला। टेलिभिजन च्‍यासी स्‍युबा ह्राङनी मुकुन दर्शक ह्रोजुगुदा गेताङ जेसुमरी डेन मुला। ह्राङनीसे प्रत्येक साताला शनिबार ङ्‍यासेला 7:30 बजेहेन्‍दे 8 बजेधोना इन्डिजिनियस टेलिभिजन ग्‍यामसे प्रत्यक्ष च्‍याबारी खम्‍सुसेला मुला। गेताङ जेसुम न्‍हङरी ङनीसे ल्‍होलो ल्‍होलो विषयवस्तु तामाङ य्‍हुलबादेन छ्‌याम सरोकार थान्‍बा विषयवस्तुदा थुइसी ताम लबाला छ्‌यामरी तामाङ व्‍हाइ संगीतदा उतिकन प्राथमिकता पिन्‍सी ह्राङनीला ओन्‍चाङरी प्रसारण लबान खबा मुला। गेताङ जेसुमला बोरी ङनीसे ल्‍होलो ल्‍होलो खण्डरी तामाङ य्‍हुलबा न्‍हङला डोन्‍बोगदे बसीनोन ह्राङनीला ओन्‍चाङरी डोन्‍बोगदेला ताम थान्‍बा गेताङएनोन ह्राङनीला ओन्‍चाङरी बसी खबा लबा मुला। भिसम तिनीला गेताङ जेसुमरी ङनीसे ह्राङनीला ओन्‍चाङरी गोर्की काइमो गायिकादा बसी खबा मुला। ह्राङनीला ओन्‍चाङरी आधी घण्टाधोना गायिका थेनोन गायिकादेन छ्‌याम ङनीसे ताम लसेला मुला। गायिकाला थुम्‍दे ताम पाङ्तोःमा रो ङाच्‍छा ङाच्‍छा मी जनवादी व्‍हाइरीक्‍यार य्‍हाङसे रोला काइ ङ्‌यान्‍बारी स्‍याप्‍बा मुबा भिसम लिच्‍छाला समयरी रोला तामाङ सेलो व्‍हाइ, तामाङ व्‍हाइदेन छ्‌याम नेपाली व्‍हाइगदेरीनोन उत्तिगन रोला काइ य्‍हाङसे ङ्‌यान्‍बारी खम्‍सेला मुला, च्‍याबारी खम्‍सेला मुला भिसम लिच्‍छाला ताङरी पाङ्तोःमा रोला चा गोर्गी नेपाली सांगीतिक क्षेत्ररी छ्‌यामरी तामाङ सेलो तेन छ्‌याम तामाङ चलचित्र व्‍हाइ संगीतला क्षेत्ररीनोन य्‍हाङसे थुप्रोन व्‍हाइगदे ह्रोला ङ्‌यान्‍बारी खम्‍सेला मुला। गायिका निर्मला घिसिङ, सुरिलो स्वरला धनी गायिका निर्मला घिसिङदेन छ्‌याम तिनीला गेताङ जेसुमला बोरी आधी घण्टाधोना ङनीसे ताम लसेला मुला भिबान ङाच्‍छाला ताङरी खबे भिमा ङाच्‍छा गेताङरीन ह्रोदा डेनलाई डेन मुला ह्राङदा गेताङरी। लसो फ्‍याफुल्‍ला। हजुर। ति लसीबार मुला तिनी न्‍हङगर? त्यही हो, सिङ्गिङ, छ्‌यामरी ह्राङला गे, स्टडी। स्टडी छ्‌यामरी लिच्‍छाला ताङरी व्‍हाइ संगीतरी जा तिला तयारी लसीबान मुला? तिलाई बाबा तर्खरी? भर्खर ङाइ ङाला ङिक्‍छा एल्बम बजी, खबर। थेभन्दा ङाच्‍छा ङाइ ङाला सोलो एल्बम रहर बा मुबा। दाते चा ङाइ खबर एल्बम बजी। थेला अब प्रमोसन लबा ताङगदे बाँकी मुला। हजुर। थेला फिर्क्याप बाबारी, मार्केटिङ लबारी बाँकी मुला। थेन गेगदेरी चा ङा मुला। खबर, रहर, खबर। रहर चा तामाङ सेलु प्लस तामाङ व्‍हाइगदेला। खबर चा खाइह्रङ्बा एल्बम? खबररी चा चुरी अब सन्देशमूलक व्‍हाइगदे मुला, विशेष लसी अब माया प्रेमला तसैनोन खबर इन्डिकेट व्‍हाइगदे मुला। छ्‌यामरी लिच्‍छाला ताङरी एकदमै चर्चित व्‍हाइ, कसले बनायो दाजु उडी जाने बस भिबा चा व्‍हाइनोन ङाइ चु एल्बमरी संग्रहित लजी। थेतसी ङाइ चु एल्बमला मिन चा खबर थान्‍बा। कसले बनायो दाजु उडी जाने बस, चु जग्गा कि थेमन शब्द जगी क्याची खाल्ला, मतलब जगी टिपिकल खाल्ला। चु व्‍हाइला थोरी चा तिलाई ताम लाइले य्‍हाङ? चु व्‍हाइ चा नेत्र विक्रम चन्द विप्लवसे ब्रिस्‍युबा हिन्‍ना। माइला लामासे संगीत लस्‍युजी। चु व्‍हाइ ङाइ कोबा। व्‍हाइ रेकर्ड ताबन ताङरी चा चु व्‍हाइ जकी अलि छुट्टेन खाले नेपाली सांगीतिक क्षेत्ररी जुन खाले व्‍हाइगदे हाजी मुबा, हाजिबा मुला, थेभन्दा एकदमै बिल्कुल अलग धारला। तसैनोन अब जकी सन्देशमूलक। हजुर। अब यखरकी परिस्थितिदा चा सम्बोधन लबा खाल्ला व्‍हाइ मुला चु। अब एकदम ल्‍हानान दैनिक हजारौँ युवागदे विदेशरी निजिबा ताङरी चा चु व्‍हाइगदे, चु व्‍हाइ थोन्‍जी। चु व्‍हाइला प्रभाव चा यति ल्‍हाना तजी कि हरेक विदेशरी मुबा ब्‍योनकोलागदे जो चा नेपाली रोजगारला रूपरी चा थेनीगदे माङ्ग्‍यार मुला, थेनीगदे चा एकदम ताङ्जी चु व्‍हाइदा। थेतबारी चु व्‍हाइ अब नेत्र विक्रम चन्द विप्लवसे ब्रिबा कारणसेनोन जकी म्‍हिदा इन्ट्रेस्ट तजी। थे हिसाबसे गोर्की चर्चारी। गोर्की चर्चा तजी। खबर न्‍हङरी चा नेपाली जे खेन हिन बेनन व्‍हाइ? जम्‍मान ज्‍योर्दी ग्‍योइला व्‍हाइगदे थान्‍बा मुला ङाइ। चु लिच्‍छा चा ङाइ सोलो तामाङ जेखेन लासेरा मुला। दाते चा चुरी चा नेपाली जेखेन मुला। खबर बजारी खासे जिन्‍बा मुला। खबरला थुनरी तिले जानकारी दुनुम कति वटा व्‍हाइ मुला खबर न्‍हङरी? खबर न्‍हङरी चा सातवटा व्‍हाइनोन मुला। ङाइ रहरीन सातवटा व्‍हाइ थान्‍जी। खबररीनोन सातवटा व्‍हाइ मुला। सातवटा व्‍हाइ, तर अलग अलग प्याटर्नला व्‍हाइगदे मुला चुरी चा। अलग अलग प्याटर्नला व्‍हाइ नेपाली बेना ज्‍यार्दी ग्‍योइला? लसो, बेना ज्‍यार्दी ग्‍योइला। तामाङ ग्‍योइला चा आरे थेरी। चुरी तामाङ ग्‍योइला आरे, तर तामाङ ग्‍योइला सोलो एल्बम लासेला योजना मुला ङाला। दोसी जा खबा चा तामाङ दसेला मुला। दाते चा नेपाली जेखेन। बिमरान्‍दे फर्स्ट स्टेप तामाङ व्‍हाइरी, दोस्रो स्टेप चा नेपाली वाइरी। लासो। चु गोर ङिदान ङाइ छ्यामामा भोर्जी मुला। तामाङ भिमा तामाङरी जेखेन आहिन, चुपट्टि जार्दी ग्योइरी भिमा जार्दी ग्योइरी जेखेन आहिन, चु गोर ङिदान चा य्हाङला आमा ग्योइ तामाङला य्हाङला थेम मुनोन मुला आहिनोम, थेदान छ्यामामा भोर्सेला मुला। छ्याम दोस्रो भाषा नेपाली ग्योइला वाइदान नेपाली अब क्षेत्र य्हाङ तामाङरी जेखेन स्थापित तसी आतबा जिम, आछ्योबा जिम। य्हाङसे अब स्य्हान्दो ल्हानान समुदाय दोनानोन दोबरीन नेपाली ग्योइरी कोबरी यखरकी बाध्यतात्मक परिस्थितिनोन मुला। हजुर, हजुर। त्यो हिसाबसे नेपाली वाइरीनोन दारेम ह्राङला साथ छ्यामा मान तसेला मुला। हजुर, चु गोर ङिदा ङाइ छ्यामामा भोर्जी मुला दाते। चु तामाङ वाइ लामादेन छ्याम नेपाली वाइ लामा कति फरक तिलाई याङ्बा मुला या उतिन उतिन? फरक उतिगोमा आरे, कोबा शैली, अब टेक्निकगदे जकर जकर सेलोगोमा जकी भिन्नै तला, थेरी जा य्हाङला मौलिक टोन हादोजी आहिनोम, य्हाङला तामाङ भिबाला यखरकी संस्कृति तालमाले थे जा य्हाङला गाइरी हादोबा जिम। अब नेपाली कोमा मुलसे फेरि य्हाङला सेलो, अब य्हाङला तामाङ टोन, ट्युन हासीमा आतबा जिम। थेतबासे नेपाली कोमा प्योर नेपालीन कोदोजी आहिनोम। तामाङ कोमा य्हाङला जा मौलिक य्हाङला ग्योइ तालमाले थेदा उच्चारण लबा य्हाङला शैली, तामाङ शैली हादोला। थेतबासे जगर जगर अब फरक त हमला, तर वाइ भिबा वाइ भिबा वाइनोन हिन्ना। हजुर। हजुर। नेपाली तामाङदा छ्यामा मान लसी भोर्बान मुला भिमाने, जगा गी फ्ल्यासब्याकरी नि य्हाङ, ह्राङला सांगीतिक करियर खाइमेन सुरु तजी? कति साल यान्दे? सांगीतिक करियर अब ङाइ जजमा हिन्देन कोजी वाइ, स्कुलरी ग्यार, प्रोग्रामरी ग्यार कोबा, थे बेले हेन्देनोन अब विभिन्न प्रोग्रामगदेरी इङ्गेज तजी, 13-14 वर्ष हेन्दे यखरकी आन्दोलनरी ङा वाङ्जी, आहिनोम, थे हेन्दे ङाइ वाइ कोबरी तिजी, ल्हानान ल्हानान अब श्रोता, दर्शक ङोन्साङ जा 13-14 वर्ष हेन्देला उमेररी जा ङाइ कोबरी तिजी। अनि अब प्रोफेसनल्ली जा थेरेमन 2068-69 हेन्दे कोबरी तिजी तला ङाइ। प्रोफेसनल्ली जा 2068-69 हुनन, थे भन्दा ङाच्छा जा जागरणला वाइगदे। जागरणला वाइगदे कोजी। गुर्गी आन्दोलनरी भ्रबा धुइरी जागरणला वाइ। चु तिले थुइगे ङाइ म्हन्जी, हैन? जनवादी वाइ, ह्राङसे चु प्रोफेसनल्ली वाइ कोबा भिमा ङाच्छा जनवादी वाइगदे कोबा मुबा। हजुर। थेरीका जनवादी वाइगदेरी ग्यार य्हाङसे काइ स्याप्ला य्हाङ ह्राङला, हैन? ह्राङसे कोबा स्याप्ला। रन्दी जनवादी वाइ कोबा भिमा चु जस प्रोफेसनल्ली खबा भिमा ङाच्छा ह्राङ जनवादी वाइगदे कोबा क्षेत्ररी मुबा। थे जनवादी वाइ कोबा धुइरी तेन छ्याम प्रोफेसनल्ली वाइला कोसी जुन माया प्रेमला वाइ भिला नि, थे वाइ कोसी खाला जिन्‍बेन थे गोर ङिला गुङरी जा अन्तर थे जा तिल स्याप्बा मुला ह्राङसे? अन्तर अब प्रोफेसनल्ली थेन अब जनवादी वाइ कोमा जा निस्वार्थ यखरकी समाज सेवा भिलमाले या थेग्याम य्हाङसे याङ्तोःबा तिगै आरे। खालि चोरेङ लतोःला, ज्यना लतोःला, य्हुलला ज्यना लतोःला अथवा देशला, राष्ट्रला, समग्र जनताला जीवन परिवर्तन, आहिनोम, विकृति विसंगतिगदे जा य्हाङसे थुम्ना लतोःला भिबा हिसाबसे जा वाइ कोजी, जनवादी वाइगदे कोमा मुल्छे, जागरणला वाइगदे कोजी। थेग्यामसे बेनिफिट ङन्दा तिगै आरेबा मुबा। खालि आफ्नो ह्राङला उमेर, ह्राङला धुइ, ह्राङला सृजनागदे, ह्राङला क्षमतागदे थेरी समर्पित लजी। दाते प्रोफेसनल वाइ कोमा जा अब थेग्यामनोन तिगै तोःला, बेनिफिट तोःला ङनीदा भिबा हिसाबसे जा ङनी थेरी अन्तर चु मुला। भिमरन्दी, निर्मला घिसिङ, साँच्चिकै निर्मला घिसिङ जा चु प्रोफेसनली माया प्रेमला वाइनोन कोबा ग्यामसे खबा हिन्ना? आइ निर्मला घिसिङदा एकदम अब ङोसेना लबा जा जनवादी वाइगदेसे ङोसेना लजी। अब थेदा निरन्तरता पिन्बारी जा चु प्रोफेसनल क्षेत्ररी हासी जा निरन्तरता तलमाले यखरगी हाने ग्याप आतनी। यदि जनवादी वाइ जेखेन कोजिबा हिन्सम जा ङा तिनी तासेला मुजी वा आतासेला मुजी था आरे, हैन? वाइ कोबान ताङदा ङाइ निरन्तरता पिन्जी। अब जनवादी वाइ जेखेन कोसीमा मेम जीवनला आवश्यकतागदे आछ्योबा जिम, आदर्श भिबा ह्राङ जा मुला, हैन? ह्राङला अब ल्हुइ मुदेधोना य्हाङला आदर्शम छोम्मोन तला। तर य्हाङला आवश्यकतागदेदा छोडा लबारी, आवश्यकतागदेदा जा परिपूर्ति लबारीनोन यखरगी ग्याम तोःबा जिम। थेतबासे जा अब प्रोफेसनल क्षेत्ररीन वाङ्जिबा मुला ङा। निर्मला घिसिङदा निर्मला घिसिङ दाते धोना जा जसरी मुला, थेदा निरन्तरता पिन्बारी जा प्रोफेसनल क्षेत्ररी हासिनोन तजी। जे होस्, निर्मला घिसिङला टर्निङ पोइन्ट जा माया प्रेमला वाइसेन बाजी भिबा जा। हजुर, हजुर। निष्कर्ष थेह्रङ्बा। दारेम तिलै बाल्यकालपट्टि नै जाजामारी निर्मला घिसिङला जा तिलै स्वभाव ङ्यान्गेले? स्वभाव एकदम चञ्चल मुबा। अब जत्तुगु ह्रो मध्येरी जा जकी लिडर खाला जंगा मुबा, ङाला ह्रो मध्येरी। हजुर, जजमा हेन्दे लिडर। जजमा हेन्दे। थेह्रङ् मन मुबा, अब जकी उतिको जकी सङ्घर्षपूर्णन मुला ङाला बाल्यकाल जा, उतिको जजमा जकी म्हिला ताल माले जकी सुख एकदम माया थेह्रङ्बा खाला वातावरण आरे मुबा। हजुर, हजुर। जकी स्ट्रगलफुल न तजी लाइफ जा, जजमा हेन्देन। स्ट्रगल, जजमा हेन्दे स्ट्रगल लबा बानी आदत तबसे दाते निर्मला घिसिङ, साँच्चीकै निर्मला घिसिङला रूपरी परिचित मुला। हजुर, जति जनासे ङादा ङोसे मुला हिन्बा जाम उतिको एकदम व्यापक चर्चा परिचर्चा तबा काइमो आहिन। जति जनासे ङोसे स्युबा मुला, यखरकी काइमो हिन्ना भिबा हिसाबसे, थे जा ङाला लागिरी यखरकी अचिभमेन्ट हिन्ना। दोलो ताम लबा धुइरी ह्राङसे चञ्चले जजमा निर्मला घिसिङ चञ्चले भिमा जजमारी मे बेनालन गोर्गी अविस्मरणीय तला जजमाला बाल्यकालला छेनगदे जज कोला दुगुला जज बेलाला क्लाङबा ह्रान्‍दे बेनान रोजुगु यान्‍दे बेनान अविस्मरणीय तला चञ्चले भिमा ह्रान्‍दे खलम लन्‍दर गोर्गी ह्राङलाइनोन तिले अविस्मरणीय जजमाला थेह्रङ्बा तिलै घटना दातेनोन डान्‍मा नेबा खबा अथवा लोङ्बा खबा थेह्रङ्बा तिलै? थेह्रङ्बा एकदम अविस्मरणीय अब घटनागदे जजमाला धुइरी जा अब उतिको आतनी, ह्रोगदेन छ्‌याम क्लाङ्बा, अब स्कुलरी निबा, हाबा, क्लाङ्बान तजी जजमारी जा। 13-14 वर्षरी हेन्दे जा जब ङा यखरकी छुट्टन ग्यालामरी वाङ्जी, थे बेलारी ग्यारला घटनागदे चाहिँ एकदम अविस्मरणीयनन मुला। हजुर। 13-14 वर्ष भिमरान्देम भर्खर भर्खर टिनेजरी वाङ्बा बेला। हजुर। थे धुइरीन ह्राङ गोर्गी जनयुद्ध गोर्गी मिसन भिबा आन्दोलन। थेरी हुमप तजी, थेला लागिरी प्रेरणा जा ह्राङसे खालङग्यामसे याङ्जी? प्रेरणा भिबा जा यखरकी जुन खाला सिद्धान्त थोब मुबा थे बेल्ली थे धुइरी जा थे जुन अब ङा वाङ्जी थे अब पार्टीसे जनयुद्ध, तत्कालीन जनयुद्धला जा यखरकी सिद्धान्त मुबा। समानता आहिन। चुरी धनी गरिब भिबा जा हालै, धनी गरिब भिबा जा हालैनोन आता य्‍हाङ उत्पीडित समुदायगदेसे जा ह्राङला अधिकार याङ हामला, राज्य सत्ताला पहुँचरी य्‍हाङनोन दो हामला भिबा यखरकी जुन विचार मुबा थेग्‍याम चा ङा एकदमन प्रभावित तजी। हजुर, हजुर। आन्दोलनरी बोकिनबाला यखरकी प्रेरणा जा चुनोन हिन्ना ङादा। थे बेलर गोर्गी थोबा सिद्धान्त अनि थेह्रङ् लसी भ्रबा गोर्गी मिसनरी भ्रबा गोर्गी थे मिसन जा दाते पूरा तजी ह्राङ छोर्बा मुला ह्राङले? जति पनि उपलब्धि मुला, होइन, अब समग्र याङदोबा भिबा जम्मन जा याङ आहामनी। तर जति पनि उपलब्धि तजी मुले राजनैतिक रूपरी अब गणतन्त्र तजी, ग्लेठिम ब्याङ्जी, होइन, य्‍हाङ जनजातिगदेला पहिचानला तामगदे हाजी, दाते जुन खाला स्थानीय तहला निर्वाचन तबाइगेन मुला, होइन, संघीयतारी निजी घ्युल, चु जम्मन माओवादी आन्दोलनग्यामसे याङ्बा यखरकी उपलब्धि हिन्ना। उपलब्धि तजी। हजुर। आत्तिकैनोन आतनी भिबा जा य्‍हाङसे आता। तिगैनोन आतजी भिबारी जा आतजी, तर जुन पूर्ण रूपरी आतजी, तर तजी, तिगै तजी। तिले सन्तुष्टि जा मुला। हजुर, हजुर। दरेम प्रसंग मोडबलाई, निर्मला घिसिङदा फ्यानगदेसे कतिको सताबला मुला? फ्यान अब ताम पाङ्स्युला, होइन, रुप्तामा अब निर्मला घिसिङ, ओहो, ङाइ ह्राङला वाइ थेःबा मुला भिसीमाम एकदम ज्‍यना लसी अब ताम पाङ्स्युला, फेसबुकरी, इन्टरनेटग्यामसेन ताम पाङ्स्युला। थेह्रङ्बान सतप लाबान एकदम अनावश्यक ताम पाङ्सीन सतप लाबा थेह्रङ्बा अवस्था जा आरे। भिमानले निर्मला घिसिङ जगी कडा मुला। थेह्रङ्बा कडा भन्नाले यखरकी जुन खाला नेचर मुला ङाला। हजुर। अब जकी अब हतपत अब म्‍हिसे भिमा चा ङादा घमण्डी पाङ्ला, होइन? तर स्वाभाविक माङ्गेर अब म्राङ्सैनोन थेह्रङ्बा जमा आरे। जेस थेह्रङ्बा सतप लसी, थेह्रङ्बा एकदम धुरु धुरु क्राना लामन अवस्था जा आरे। लभ लेटर भिबा खाला जा अवस्था आरे। थेह्रङ्बा आरे, हजुर। निर्मला घिसिङ गेताङ जेसुमरी खबा, दोगबा। हजुर। निर्मला घिसिङसे वाइ आगोबम तामलो नादा। गोर्की वाइ ह्राङला काइरिङ यानगेल। होइ, च्‍याङ्बा, होइ, च्‍याङ्बा, होइ, च्‍याङ्बा, होइ च्‍याङ्बा, होइ च्‍याङ्बा, सुन न मनको मेरो कुरा। होइ च्‍याङ्बा, होइ च्‍याङ्बा, सुन न मनको मेरो कुरा, आप्पा र आमाको आँखा है छली, भेट्नलाई आउनुहोस् है लुङ्गे चौतारी। आप्पा र आमाको आँखा है छली, भेट्नलाई आउनुहोस् है लुङ्गे चौतारी। हजुर, आप्पा र आमाको आँखै छली भेट्नलाई आउनुहोस् है लुङ्गे चौतारी औदिन ज्‍यबा व्‍हाइ गोस्‍युजी, ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे। थुजेछे ह्राङदा। एकदम चु गोर्गी सुनिलो व्‍हाइ, चु गोर्गी निर्मला घिसिङला ङाइन गोर्गी फ्यान हिन्‍ना है, थेतबासेलसी चु सुरिलो तिखो स्वर चा जजमाहेन्‍देन मुबा अथवा गड गिफ्टेड या गोर्गी रियाज लिच्‍छा खबा स्वर खाइम लसी जज? जजमाहेन्‍देन जब ङाइ व्‍हाइ गोबारी ति गुनगुनाइदिबारी त अब ति मुबा, अब ओहो एलाम एकदम ज्‍यबा जिम, एसे व्‍हाइ गोबारी गोतोःला, गायिका दोतोःला भिबा चा रोजुगु, अब दिमला फ्यामिली मेम्बर जुगुसे सजेसन लस्‍यु मुबा। यखर कि गड गिफ्टेड यान हिन्‍ना, अब चुदा अब माज दिदो, मजाइ दिदो बा, टल्काइ दिदो बा चा साधना ग्‍यामसेन अब जागर तजी। हजुर। ल्‍हामान तजी भेले जागर भन्दानोन। दारेम गेताङला य्‍हाङ दुई जिन्‍दा मजिन्‍दा अवस्थारी दोःसी जिन्‍बा मुला। ते निना निनान दारेम तामाङ व्‍हाइ संगीतला लिच्‍छाला अवस्थाला थोरी तिलै ताम लइ, तामाङ व्‍हाइ संगीतला लिच्‍छाला अवस्था चा खाह्रङ्बा मुला? अब अवस्था समग्र नेपाली म्युजिक इन्डस्ट्रिजला अवस्था उत्तिको ज्‍यबै आरे, हैन? थेला प्रभाव अब तामाङ संगीत क्षेत्ररीन मुला। अब थोन्‍बम व्‍हाइगदे ल्‍हानान थोन्‍जिबा मुला, एकदम व्‍हाइ अब दैनिक ल्‍हानान अब सयौँला संख्यारी व्‍हाइगदे रेकर्ड तजी मुला। अब तामाङ व्‍हाइगदेन अब दैनिक चार पाँचवटा व्‍हाइनोन रेकर्ड तजिबा मुला। ओदे ल्‍हाना व्‍हाइ अब रेकर्ड तबा तसैनोन अब उत्कृष्ट व्‍हाइ तलमाले अब शब्द, संगीत, गायकीला हिसाबसे एकदम उत्कृष्ट व्‍हाइगदे चा उत्तिको थोन्‍बा खम्‍बा आरे। अब थे यखर्गी पाटो तजी भिसम अब टेक्निकल्ली अब य्‍हाङ कलाकारगदेला चा थेग्‍यामसे यखर्गी ब्याड इफेक्ट नन तजिबा मुला। समग्र अब लगानी, समय, पैसा इत्यादि जम्मान व्‍हाइ संगीतला लागिरी भिसीनोन खर्च लजिसैनोन थेग्‍याम हाबा बेनिफिट चा उत्तिको चित्त बुझ्दो आरे। हजुर। छार खबागदेदा ह्राङला तिलै सुझाव? सुझाव अब ज्‍यना लसी अब चुन क्षेत्ररी लग्दिबा ह्राङला सेम मुला भिसम ह्राङ चा चु क्षेत्ररी लग्दिबा ह्राङला गुणगदे मुला कि आरे, हैन? व्‍हाइ गोदोसेला हिन्‍सम ह्राङला ज्‍यबा गाइ मुला कि आरे, ह्राङला अब चु प्रतिला इन्ट्रेस्ट हारङ्बा मुला, थे ह्राङसे ह्राङ न्‍हङरीन म्‍हाइदोजी, ह्राङ चा गुण मुला, क्वालिटी मुला, चुदा चा चु क्षमतादा चा ह्राङसे अभिवृद्धि लखम्‍ला भिसम दोगौ, मेहनत लस्‍युगो, म्युजिक इन्स्टिट्युटरी सेस्‍युगो, म्युजिक लोप्‍स्‍युगो, लोप्‍सी जेखेन आतनी दिमरीन ह्राङसे ल्‍हानान रियाज लतोःसेला मुला। थेन पाङ्ला ङाइ मेहनत मी हाजबन दमन क्षेत्ररी लतोःजी। लसो, गेताङ जेसुमला दारेमला भिसम, दारेम ताङ भिसम ङनी लिच्छाला लिच्छाला ताङले दोगासी जिन्‍बा मुला। लिच्छारी ह्राङला तिलै ङाइ ङ्‌योइबारी म्‍लेबा अथवा ह्राङसे पाङ्‌गे म्‍हन्‍बा तिलै ताम? थेरी ताम तिगै आरे, ह्राङसे अब जम्‍मान तामगदे थुइस्‍युजी, अब बाल्यकाल हेन्‍दे जीवनला चु ल्‍हुइधोनाला यात्रागदेला तामदा ह्राङसे थुइस्‍युजी, ह्राङ छोर्बा मुला। थेनी हिन्‍ना। गेताङरी दोगास्‍युजी ह्राङ, हैन, ह्राङला महत्त्वपूर्ण धुइ ङनीदा दोन्‍स्‍युजी, ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे ह्राङ। ह्राङदान ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे। छ्‌यामनोन इन्डिजिनस टेलिभिजन सिस्‍युबा ह्राङनी मखोन श्रोता दर्शक जुगदानोन ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे। हजुर, थुजेछे। गेताङ जेसुमला तिनीला बोरिङ ङनीसे ताम लबा मुबा, काइमो लिच्छाला समयरी एकदमै व्यस्त गायिका निर्मला घिसिङदेन छ्‌याम ताम लबा मुबा। चुलान छ्‌यामा मा दारेम चा भिसम गेताङ जेसुमला लिच्छाला ताङरी दोगासे जिन्‍बा मुला। लिच्छारी निना निनान पाङतोमा आधी घण्टाधोना टेलिभिजन च्‍यासी, गेताङ च्‍यासी ह्राङनीसे ह्रो लसी जी, ह्राङनी मखुन दर्शक रोजुगुदा ल्‍हानान ल्‍हानान थुजेछे भिबान अर्को हप्ता चुनोन धुइरी ह्राङनीला टेलिभिजन सेटरी ह्रुप तबारी खबा बाचाला छ्‌यामरी ङा गेताङ सञ्चालिका मिक्साङ वाइबा तामाङ बिदा रिला। लसो। तिनी न्‍हङगर खाइ तिल्‍दा तिल्‍दा सिम न्‍हङरी ताम क्‍लाङ्बा। आमाला ङा जामेरानी थाइ थाइरी ङा छर्बा। आबाला ङा जामेरानी थाइ थाइरी ङा छर्बा। आमाला कुरी क्‍लाङ्ना क्‍लाङ्नान, आबाला कुरी स्‍याना स्‍यानान, तिनी नाङ्गर खाइ तिल्दा तिल्दा, तिनी नाङ्गर खाइ तिल्दा तिल्दा, सेम न्‍हङरी ताम क्‍लाङ्बा, सेम न्‍हङरी ताम क्‍लाङ्बा।